ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ଓଡ଼ିଶାର ପ୍ରିୟ ଭାଇ ଓ ଭଉଣୀମାନେ, ଆପଣମାନଙ୍କୁ ମୋର ନମସ୍କାର ଓ ଜୁହାର। ଆଜି ବିଜୁ ଜନତା ଦଳର ପ୍ରଥମ ଲିଷ୍ଟ ଘୋଷଣା କରୁଛି ଏବଂ ଆପଣମାନଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ କାମନା କରୁଛି। ଏବେ विधानसभा प्रार्थी भीषम कटक श्री जगन्नाथ सरका, गुणपुर श्री रघुनाथ गोमंगो, रायगढ़ श्रीमती अनुसया माझी, बरगढ़ श्री देवेश आचार्य, विजयपुर श्रीमती रीता साहू, अठबीरा श्रीमती स्नेहागिनी छुरिया, बाटली श्री सुशांत सिंह, जालेश्वर श्री अश्विनी कुमार पात्र, बस्ता श्रीमती सुभाषनी जेना, भंडारी पोखरी श्री संजीव कुमार मलिक, भद्रक श्री प्रफुल्ल सामल, वासुदेवपुर श्री विष्णु व्रत राय, धामनगर डॉक्टर संजय कुमार दास, चांदबाली श्री बोमकेश राय, बिंजारपुर श्रीमती प्रोमिला मलिक, धर्मशाला श्री प्रणाब कुमार बलवंत राय, जाजपुर श्रीमती सुजाता साहू, सुकिंदा श्री प्रीति रंजन गढ़ाई, देनकनाल श्री सुधीर कुमार सामल, कामाख्या नगर श्री प्रफुल्ल कुमार मलिक, परजंग डॉक्टर नूरसिंह साहू, पालाड़ श्री मुकेश कुमार पाल, चंदीपदा श्री सुशांत कुमार बेहरा, सोनपुर श्री निरंजन पुजारी, लुईसिंगा श्री निहार रंजन बेहरा, पटनागढ़ श्री सरोज कुमार मेहर, बोलांगीर श्री कलिकेश नारायण सिंह डो, टिटलागढ़ श्रीमती टुकनी साहू, नुआपड़ा श्री राजेंद्र ढोलकिया, उमरकोट श्रीमती नबीना नायक, झारीगाम श्री रमेश चंद्र माझी, नवरंगपुर श्रीमती कौशल्य प्रधानी, दाबूगांव श्री मनोहर रंधारी, लांजीगढ़ श्री प्रदीप कुमार दिसारी, जूनागढ़ श्री दिव्य शंकर मिश्रा, धर्मगढ़ श्री पुष्पेंद्र सिंह डो, भवानीपटना श्रीमती लतिका नायक, जी उदयगिरी श्री सलुगा प्रधान, कंटमाल श्री महीधर राणा, बौद्ध श्री प्रदीप कुमार आमत, बड़म्बा श्री देवी प्रसाद मिश्रा, बांकी श्री देवी रंजन त्रिपाठी, आठगढ़ श्री रानेन्द्र प्रताप स्वाइन, चौद्वार कटक श्री सौविक बिस्वाल, न्याली डॉक्टर प्रमोद कुमार मलिक, कटक सदर श्री चंद्र सारथी बेहरा, पटकुरा श्री अरविंद महापात्रा, अले श्री प्रताप केसरी देव, राजनगर श्री ध्रुव चरण साहू, माखड़पड़ा श्री अतनु सब्यसाची नायक, पुरी श्री सुनील महांती, ब्रह्मगिरी श्री उमाकांत सामतराय, सत्यवादी श्री संजय दास वर्मा, पीपली श्री रुद्र प्रताप मारुति, जटनी श्री विभूति बलवंत राय, रंगपुर
श्री सत्यनारायण प्रधान, दसपला श्री रमेश चंद्र बेहरा, नायगढ़ डॉक्टर अरुण कुमार साहू, भंजनगर श्री विक्रम केसरी आरूख, पुलसरा श्री श्रीकांत साहू, कभी सुजनगर श्रीमती लतिका प्रधान, छत्रपुर श्री सुभाष चंद्र बेहरा, सोरड़ा श्रीमती संगमित्र स्वाई, इंजली श्री नवीन पटनायक, गोपालपुर श्री विक्रम कुमार पोंडा, डिगापोंडी श्री बिप्लब पात्र, चिकटी श्री चिन्मयानंद श्री रूपदेव, कोटपाड श्री चंद्रशेखर माझी, कोरापुट श्री रघुराम पडल, मालकानगिरी श्री मानस माटगामी, घासीपुर श्री बद्रीनारायण पात्र, पटना श्री जगन्नाथ नायक, एबे लोकसभा प्रार्थी, कालाहांडी श्री लंबोदर नियाल, संबलपुर श्री प्रणब प्रकाश दास, सुंदरगढ़ श्री दिलीप तिर्की, मरवन श्री सुदाम मरांडी, केंद्रपाड़ा श्री अंशुमन महांती, नवरंगपुर श्री प्रदीप कुमार माझी, भुवनेश्वर श्री मनमथ राउतराय, कोरापुट श्रीमती कौशल्या हिकाका, अस्का मिस रंजीता साहू। धन्यवाद, नमस्कार।